आज छठी मैया की असीम कृपा से कार्तिक के पावन महीना में बबुआ मिस्त्री मुस्कान के माध्यम से रुआ लोग के बीच में बड़ी सुंदर एगो छठी माई के भजन से सेवा रहा था। हमने के साथ में बानी झाल पे संग कीर्तनी बुलेट बिहारी जी, नाल और तबला पे बबुआ राहुल सिंघानिया जी, बांसुरी पे दिनाथ दिलमंदो जी, और बेंजो पे संग कीर्तनी बबुआ मिस्त्री मुस्कान जी। कि कार्तिक का महीना जा आवेला बड़ी मान भावेला कि छठी मैया सभे लोग अरे खुशियां मनावेला कि भजन राउर गावेला हो। कार्तिक महीना जा आवेला बड़ी मान भावेला हो छठी मैया सभे लोग खुशियां मनावेला भजन राउर गावेला हो। सभे लोग खुशियां मनावेला भजन राउर गावेला हो। कितना सुंदर भाव छठ के पावन महीना में छठी मैया का असीम कृपा होला। और हमने के हिंदू धर्म का सबसे बड़ा पर्व जकरा के छठ पर्व कहल जाला, बड़ी सुंदर भाव भक्त है। पहिला दिन रही के उपासित मने गोहरावेला हो छठी मैया राती बेरी हरदा मनावेला खुशियां मनावेला हो।
छठी मैया सभे लोग भजन राहुर गावेला खुशियाँ मनावेला हो। देखी छठ पर्व जो होला महापर्व होला और छठ व्रत 4 दिन के होला। पहला दिन नहा खाल जाला, दूसरा दिन खरना मनावल जाला और तीसरा दिन सजिया घाटे जकरा के निखंड कहल जाला। भक्त के भाव साझी मेरी डलिया सजाइले घटिया पर जाइले हो छठी मैया लवकिया गाना चननी गनाइले कोसिया भराइले हो। छठी मैया सभे लोग खुशियाँ मनावेला भजन राहुर गावेला हो। छठी मैया सभे लोग खुशियाँ मनाई भजन राहुर